जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजरा नन्दन। अरा ओलगदन, घोखदन का होरमर दौ कुना रअदर होतंग। अक्कुन एक दो रोज ते वीडियो मल डालआ ओंगा लगदन तो नीम एरालदर होतंग कि एन लाइव नन्ना गही अकय चिहुट नन्दन, पहें लाइव मल मना ओंगा लगी। तो तनी सुना थीर नना एन चिहुट ननोन अरा एन लाइव बरतना भी ननोन, बरतोन होले दू टाइम बरतोन, पैरी खेवा एक बार 5 बजे बरतोन, अरा पुतबीरी खेवा 7 बजे बरतोन। तो अक्कुन तनी सुना इय्या नलख नना हेलरकदन, मनो होले एन बरतना ओरे ननोन चिओन। तो गुचा नाम इन्ना ओन्टा खीरी एरदत, ई खीरी गही नामे रई लूर गही महबा। लूर गही महबा ई कत्थन बाते के साथ दिम होरमर अख़आ लगदर होते, एन घोखदन का लूर गही महबा, एन्ने हूँ ओन्टा बाचका रई कि अकल बड़ा कि भैंस बड़ा, अन्नेम इसन भी बाचका रई कि लूर गही महबा अकय बग्गे रात रई, है मला, धन खुर्जी तो भी बग्गे रात रई लूर गही महबा। तो इसन ओन्टा सन्नी कुना कुक्कोस रअदस, आस कोहाँ आल बनआ बेद्दस, तो आस धन खुर्जी जमा नना बेद्दस सन्नी बेड़ा ते, तो असन इसन तंग्यो बुझबई का अक्कुन ते नीन धन खुर्जी मल जमा नन्ना, और अगर निंगा कोहाँ आल बनना रई, तो नीन एन्देर नना, नीन अक्कुन ते लूर होना, यानी ओरे नना चा। काहे कि लूर ऐसा चीज हकी, है मला, शिक्षा ऐसा चीज हकी, जे आद दोसर करे खटका ते हूँ मल घटरी, आद निंग्है बढ़रतेम बढ़री। एन्ने बअर की तंग्यो आ सन्नी ख़द्दसिन समझी, फिर आस अकय दौ कुना बचदस गुट्ठी और कोहाँ आल बंदस कदस, है मला। तो गुचा नाम इदिन बचदत और अख़ना गही चिहुट नन्दत ई खीरी नू एन्देर मनी से। सन्नी कुना खीरी रई, होरमर दौ कुना एरके और अकय दौ भी लग्गो। तो इदिन टूड़कादस बीरेंद्र उराँवस, है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत। ढेर हुल्लो परियता कत्था तली। तो ढेर हन्ने हुल्लो परियता कत्था तली। उन्दुल ओन्टे मुक्का एड़पा नू उक्किया दरा किचरी ओज्जा लगिया। अदी गही ओन्टा कुक्को ख़द्दस अदी गुसन उक्कस रहचस। आस गही मुहिन एरा दरा तंग्यो एन्ने बुझुरा का ख़द्दस एन्दरानुम घोखआ लगदस। तो आद किचरी ओज्जा लगिया हने असन ओन्टा ख़द्दस उक्का रहचस। तो आसिन एरर की तंग्यो एन्ने हने बुझुरा की ईस एन्दराम ख़द्दस ईस घोखआ लगदस, सोचआ लगदस। नेकालम एरदर के ओन मिना ओन गुसन उक्का रओ दे के एन्दराम सोचना लगे एकदम शांत रओ ले एन्ने मेरा के नाम ख़द्दस की ईस एन्दराम घोखआ हेलरकदस, एन्दराम सोचआ हेलरकदस। आद कुक्कोसिन बाचा, "ख़द्दायो, नीन एन्दरन घोखआ लगदय?" हने फिर आद मेंजा आसिन कुक्कोसिन कि "ख़द्दायो, नीन एन्दरन घोखआ लगदय?" एन्ने बअर की। मुन्द एरदत, ख़द्दस बाचस, "आयो, एन गा उरुब मना गही घोखआ लगदन।" तो ईस एन्दर बाचस, "उरुब मन्ना गही, एन कोगहा, एन मालिक बन्ना गही, एन घोखआ हेलरकदन।" तंग्यो ख़द्दासिन मेंजा, "ख़द्दायो, नीन एन्देरगे उरुब मना बेद्दय?" तो तंग्यो ख़द्दासिन मेना लगी कि "ख़द्दायो, नीन एन्देरगे उरुब मना बेद्दय, कोहाँ आल बना बेद्दय?" ख़द्दस बाचस, "एन एकसन एरदन असानिम उरुबर गही महबा मनी। औंगेम एन उरुब मना बेद्दन।" तो ख़द्दस एन्देर बआलदस, आस एरदस कि एकसन कादस असानुम उरुब कोहाँ आलर गही एन्देर मनी, महबा मनी, हनेम एन असनेन, हनेम एन भी उरुब बना बेद्दन, महबा मनी अबड़र गही दिम कत्था मनी, हनेम एन भी उरुब बना बेद्दन, एन्ने बअर कदस। ख़द्दस गही तंग्यो टूड़ा बचआ गे अंगयाचकी रहचा। तो ख़द्दस गही तंग्यो भी तनी मनी टूड़ा बचआ गे अंगयाचकी रहचा, अख़आ लगिया। आद तंगदस गही जिया गही कत्थन अख़ा केरा। आद आसिन बाचा, "नीन एंगन इदिन तेंगा उरुब नेकन बानर?" एन्ने बअर की मेना लगी ख़द्दासिन, आद बआ लगी का आस भी एन्दरा घोखदस अदिन अख़ना चाड़ रई मला। अदी चड्डे ईद बआ लगी का अच्छा नीन तेंगा कि उरुब नेकन बानर। आस उरुब बना बेद्दस तो आस उरुब नेकन बानर अदी गही पत्त नू तनी मनी अख़दस तबे न उरुब बना बेद्दस। तो अन्नेम बेसे रई इसन। तो नेकन बानर एन्ने बअर की मेना लगी। ख़द्दस बाचस, "उरुब आरिन तलनर नेकुसन ढिबा खौड़ी खेस तीखिल बग्गे रई।" तो ईस एन्देर बआलदस कि उरुब अबड़ारिन बानर नेका गुसन ढिबा खौड़ी खेस गुट्ठी ढेरे बग्गे रई अबड़ारिन उरुब बानर एन्ने बअर कदस। ख़ने तंग्यो बाचा, "हई कत्था गा ठौकम बाचकय।" एन्ने बअर की बआ लगी का हाँ नीन गा कत्था गा ठीकेम बाचकय। मुन्दा अक्कुन गा नीन नीदी ख़द्द दिम रअदय। बआ लगी नीन कत्था गा ठेकेम बाचकय, लेकिन अक्कुन गा नीन खाली ओन्टा ख़द्द दिम रअदय। एन्ने सन्नी ख़द्दर गे ई उमेर नू ढिबा कौड़ी अरा खेस तीखिल खोड़ना सेब्बा कत्था मल्ली। बआ लगी नीन गा अक्कुन सन्नी दिम रअदय, तो अक्कुनुम निंगा गे ढिबा कौड़ी खोड़ना ई सब निंगा लिए आसान हन्नी काम मल्ली, आसान नलख मल्ली। एन्ने बअर की बआ लगी। ख़द्दस तंग्योन मेंजस, एन्देरगे एन्ने डहरे मल्ला, एन अक्कुन तिम खुर्जी खोड़ोन। ख़द्दस गे हुरुख बन्नर इसिलस एन्देर बअदस कि एन्ने बात रई तो एन अक्कुन तिम एन एन्देर नू खुर्जी खोड़ोन, जमा नन्ना ओरे ननोन एन्ने बअदस। तंग्यो आसिन अकय दुलार बलार ती बाचा, बेटा, आलर ढिबा कौड़ी खेस तीखिल खुर्जी मला बअनर। खुर्जी मला बअनर, अरा मानी नुम खुर्जी मल्ली। मतलब ई तंग्यो समझा लगी का आलर ढिबा कौड़ी कचा गुट्ठी खेस तीखिल नुम खुर्जी हनी मला बअनर, या तो ईद मानी नुम खुर्जी मल्ली, एन्ने बअर की तंगदासिन तंग्यो समझा लगी, बुझवा लगी। एन्देरगे का खेस तीखिल ओय अड्डो खुर्जी आलर खड़आ ओंगनर अरा खड़नर भी। बआ लगी कि एन्देरगे का ईद खुर्जी मल्ली, इबड़द गा खेस तीखिल, धन दौलत ढिबा कौड़ी इबड़न गा आलर खड़आ ओंगनर अरा खड़नर भी, एन्ने बअर की आसिन समझा लगी। इबड़ा खुर्जी खतरी ओंघोन ओंघोन आलर गही जिया चइल काली। बआ लगी एरा कि इबड़ा खुर्जी खतरी ओंघोन ओंघोन आलर गही जिया भी चइल काली। इबड़ा खुर्जी उर्मी उल्ला ओर्त आलस गुसन रआ हूँ रई अरा मला हूँ रई। खुर्जी उन्दुल ओर्तस गुसन रई अरा नन्ना उल्ला नन्नस गुसन रई। तो एन्देर बआ लगी खुर्जी आलर गुसन रआ हूँ रई अरा मला हूँ रई और खुर्जी एन्देर मनी ओन गुसन ओन्टा आलस गुसन रई तो ओन गुसन ओन्टा आलस गुसन रअत रई। एन्ने बअर की तेंगा लगी ख़द्दासिन तंग्यो। मुदा हाँ मेना गा, हाँ मेना ओन्टा खुर्जी एन्ने रई का अदिन खड़ऊ हूँ पोलनर खड़आ। एन्ने बआ लगी का हाँ मेना ओन्टा खुर्जी एन्ने भी रई का आ खुर्जिन आलर हड़उर भी हड़आ पोलनर। एन्ने बअर की बआ लगी। आ खुर्जी तो एन्दरा हकी अदिन नीम बेरा, आद चीना खटना ती हूँ जुक्की मल मनी। एक आ खुर्जी तो एन्दरा हकी चीना खटना ती भी आद जुक्की यानी कम मल मनी। बचकन आद बग्गे मंजकी काली, मतलब चीना खटना ती एन्देर मनी आद बग्गे मंजकी काली। आद एवंदा उल्ला गूटी उर्बस उज्जदस, अवंदा उल्ला गूटी उर्मी बेड़ा तंग्है उर्बस गनिम संगे संगे रई। एन्देर बआ लगी तंग्यो बआ लगी कि एवंदा उल्ला आ उर्बस उज्जदस, आ उल्ला दिम हनी उर्बस गने दिम तंग्यो तंग्यो आ खुर्जी रअत रई। नीन ई खुर्जिन खोड़आ बेद्दय, इन्ना तिम अक्कुन तिम खोड़आ ओंगदय। एन्ने बआ लगी तंग्यो कि नीन ई खुर्जिन अगर खोड़आ बेद्दय, होले इन्ना तिम अरा अक्कुन तिम नीन ई खुर्जिन एन्देर नना ओंगदय, खोड़आ ओंगदय, एन्ने बआ लगी रई। मुन्द एरदत आ खुर्जी ती एन्दरा तली से। ख़द्दस गे ई कत्थन मेनर अकय दव लग्गिया। आस तंग्यो मेंजस, आयो, तेंगय आद एका खुर्जी तली। तो ख़द्दस गे ई कत्थन मेनर की अकय दव लग्गिया, है मला आस एकदम मेना हेलरकदस कि हाँ, आयो तेंगय आद एन्देर एकदा खुर्जी तली। तंग्यो बाचा, नेक गुसन लूर गही खुर्जी रई, आस गही नामे उर्मी तरा उर्मी गुसन मनी। अरा आस गही महबा, आस गही केच्चका ख़ोख़ा हूँ आलर गही मझी नू मनी। एन्ने बआ लगी रई। नेक गुसन एन्दरा रअत रई, लूर रअत रई, है मला लूर रअत रई, आर गही एन्दरा मनी, पूरा गेच्छा गेच्छा महबा मनी, अरा आर गही केच्चका ख़ोख़ा हूँ महबा मनी। आ खुर्जिन नीन ख़क्खोय होले नीन अकय अजूब अकय उरुब आल मनोय। बआ लगी एन्देर बआ लगी कि ई खुर्जिन ख़क्खे होले नीन अकय एकदम हनी उरुब आल मनोय एन्ने बअर की। आ ख़द्दस तंग्यो गही उर्मी कत्थन दव लेखा मेंजस। तो आ ख़द्दस एन्देर रहचस तंग्यो गही कत्थन उर्मी एकदम दव लेखा मेंजस। आस उल्ला तिम लूर ख़क्खा गे अकय चिहुट नना हेलरस। फिर आस उल्ला तिम एकदम एन्देर नंजस लूर ख़क्खा गे अकय चिहुट नना हेलरस। फिर आस लूर गही खुर्जिन ख़क्खियस अरा आस गही महबा खूब मना हेलरा। फिर आस एन्देर नंजस लूर गही महबन ख़क्खस और फिर आस गही एन्देर मना हेलरा महबा आय पूरा हनी सगरो मना हेलरा। आस गही कत्था सगरो मना हेलरा। तो इसन एन्देर मंजा केरा आखिर नू, ख़द्दस एन्देर नंजस ईस धन खुर्जी ईस एन्देर नलियस जमा ननर की खोजर की ईस एन्देर नलियस, ईस उरुब आल बनआ बेद्दालियस, लेकिन हुरमी ती उरुब आल बनना एन्दरा तली, तो हुरमी ती उरुब आल बनना तली नीन धन खुर्जी अवा हनी खोड़ा, नीन एन्देर नना लूर बुद्धि हनी नना और एक दूसरे गुसन भी साझा नना अदिन खट्टा। ई खट्टका ती एन्देर मनी, नम्है ज्ञान बढ़री और अबड़र गही भी ज्ञान भी बढ़र की काली। तो इदिम सन्नी कुना ख़ीरी रहचा, इद नम्है कुँड़ुख़र गे ओन्टा मोटिवेशन लेखा तली, है मला। तो इदिन दव कुना बचके और एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव माख़ा वीडियो एरा गे धइन बअदन। एकासे ई ख़ीरी लग्गिया अदिन कमेंट नना की तेंगना चाड़ बुझुरके भइयोर, अरा लाइक भी ननके चिके, नीम लाइक गुट्ठी नन्दर अदिकर एंगा मोटिवेशन ख़क्खरी बंचकी रहत रई। होरमारिन जय धर्मेस, दव माख़ा।